गांव के सरकारी स्कूल पंखा ना, बेंच ना, बाकी एगो आदमी रहे जे रोज 5 बजे स्कूल पहुँच जाले। गुरुजी कभी झाड़ू लगावत, कभी टाट सिलवावत, कभी आपन तनख्वाह से किताब खरीद के लावत। हम तो ओ समय ना समझ रही, सोचने ई मास्टर जी का करेले। आज IAS बन के बुझाता वो पढ़ावत ना रहले, वो सपना बनावत रहले। आज जब हम अफसर बन के वही स्कूल में गईली, गुरुजी अबो उहे झाड़ू लगावत मिलेले। हम चढ़ छू के कहनी, गुरुजी आप जैसन झाड़ू ना जिंदगी बनावे वाला बानी।